कैप्चर करे जाता ना हेजा खार बनी तो हेजा से हो जाता होजा चल जाई तो जेकर कैमरा बढ़िया बा जूम क के खींच ली बाकी मजाल हो कयो करोड़ के कैमरा होखे ए पर्दावा के पीछवा चल जाई तो हमार फोटो खींच सकेलो ना ननु खींचाई ना लेकिन देखी भगवान ऐसा कैमरा सिस्टम रखले बारे एक तो हमनी से कई सौ करोड़ जोजन दूर बारे ओकरा बावजूद भी तू खुला मैदान में घूमत रहतो चाहे घर के भीतरी बरतो चाहे जमीन के नीचे अंडरग्राउंड घर बना के बरतो चाहे पानी में डूबी मार के बरतो हम में तुम में खड़क खम में घट घट व्यापेरा अरे कि कमनो जाति के हो कौनो मजहब के आपका जाति कोई भी हो आपका धर्म आपका मजहब कोई भी हो बट सबका मालिक एक है सारा 84 लाख जो नहीं कंट्रोलर कंप्यूटर ओइजे लेके बैठल बारे हमनी के करो तनी जा अपना मन के लेकिन हो तू है बजौनु चाहता अरे त कवनो जाति के हो कौनो मजहब के अरे त पोरे पोरे वीडियो रिकॉर्डिंग होता सब के कौनो मजहब के अब पूरे पूरे वीडियो रिकॉर्डिंग होता सब के हेउजा तो वीडियो वाला सिस्टम बा हे लाइन से हाथना कैमरा लगल बा देहा देही मोबाइल फोन में कैमरा बा एक से एक जितने महंगा मोबाइल बा उतने बढ़िया कैमरा बा भैया 50 मेगापिक्सल 60 मेगापिक्सल 100 200 मेगापिक्सल तक कैमरा आ गइल लेकिन कितनो महंगा कैमरा होखे सम्राट भाई कतना कैपेसिटी बा कैप्चर करे जाता ना हेजा खार बनी तो हेजा से हो जाता होजा चल जाई तो जेकर कैमरा बढ़िया बा जूम क के खींच ली बाकी मजाल हो कयो करोड़ के कैमरा होखे ए पर्दावा के पीछवा चल जाई तो हमार फोटो खींच सकेलो ना ननु खींचाई ना लेकिन देखी भगवान ऐसा कैमरा सिस्टम रखले बारे एक तो हमनी से कई सौ करोड़ जोजन दूर बारे ओकरा बावजूद भी तू खुला मैदान में घूमत रहतो चाहे घर के भीतरी बरतो चाहे जमीन के नीचे अंडरग्राउंड घर बना के बरतो चाहे पानी में डूबी मार के बरतो हम में तुम में खड़क खम में घट घट व्यापेरा उनकर बास कहाँ नहीं अरे कहाँ मुंह छुपाओगे बुरा कर्म करके आकाश पताल धरती तीनों तो उन्हीं के कब्जे में है तब परदुमन जी हमरा के मौगा कह देबो ऐसे कुछ होखे ला बाओ ना ऐसे तहरा के भगवान जनी है कि ना इ तो अनेरे रोशन जो के मौगा कहता इ तो ओकरो से वीआईपी मौगबा हां अरे त कवनो जाति के हो कौनो मजहब के बन रहा अरे त पूरे पूरे वीडियो रिकॉर्डिंग होता सब के परदुमन जी के हम ना नाचिले हम हूं नाचिला बाकी ओकर जगे होला तू सुमिरने में अतना ना नाच देता रहो कि घिनवा देता रहो हरन कम ओने नाता के बुरबक हवे से हरन कम कर दी भैया परदुमन जी
सुमिरन में हाथाना ना नाचे के चाहिए कलाकार के ना पिछला मीटर में लेकिन तहरा बुझाता कि रोशन राजवा नाचते नहीं खे हाँ ई लागत कि भूला गइल बा तो रह कि आतना ना नाच दी कि एकर गौनइए फला फजाए पगला माने लाजे भावे बोलस ना तो सवादे भसुर छोरस ना ओए हाल कइले बड़ा ले भगला संतोष कुमार जी की ओर से पुरस्कार मिलल आशीर्वाद का प्रतीक्षा पद प्रतिष्ठा बनल रहे जय हो जय हो हाँ हाँ बिल्कुल बिल्कुल ये पुरस्कार कमेटी की ओर से मिलल बा हाँ दिल से अभिनंदन प्रणाम पद प्रतिष्ठा बनल रहे जय हो अरे कि सब है बाबे सीसीटीवी के मारा के सोझा आ चक्कर पकड़ करब बनाई जाई बोझा हाउ ऐसन हवे हाँ सबका हिसाब बराबर करेले कि हाउ लीला धारी लीला करेले गजब के अरे त पोरे पोरे वीडियो रिकॉर्डिंग होता सब के अच्छा देखी हम अगर नइखी नाचब हाँ तो रवो सबके मन में कुछ देर खातिर आई बतिया हाँ कि यूट्यूब पर देखले बानी कि रोशन राज खूब नाचेले हाँ एजा प्रदुमन जीवा से डेरा का गइल बाड़े हाँ ऐसा न होला हम भले कोनो मजबूरी से ना नाची हाँ बाकी रउआ सबके भी लागिया चाहे प्रदुमनो जी के ही लागी हाँ। क्या जी नाचते नहीं खन तो इनका नाच के हम जवाब दे दी दे दी का जी हाँ जी तो सब लोग हाथ उठावे तो एक बार हो जाओ नो हो आओ ना भाई आओ जय हिंद सर जय हिंद कैसा बोला अरे हैं हंता को हैं हन का है मुंह गिरा लेला का है अरे ता कहो ना हो ता कहो हम रात भर ना नाच हाँ काहे मोरे घर वाला हो ता कौन है हम रात भर ना नाच एक बार मात्र नाच देता रात भर के नाच खत्म सोनारा के ठुकुर ठुकुर हाँ सोनारा के ठुकुर ठुकुर हाँ हाँ आ लोहारा के एक के बार में एकदम चूर चूर हो जाएगा अरे कि जवन जवन कइले बारू हे जा कर तुतिया अरे तब फुटेज निकाल के उ देखी है सबूतिया अरे हृदय विशाल रोशन अब चाहे तब के अरे तब पोरे पोरे वीडियो रे कॉलिंग होता सब पूरे पूरे वीडियो रिकॉर्ड होता था पूरे पूरे वीडियो रिकॉर्ड होता था पूरे पूरे वीडियो मार ऊपर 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 हाँ अब नीचे रिकॉर्ड होता था हाँ बावे हाँ अब दाहिने हाँ तने प्रदुमन जी हो रही पूरे पूरे
हरि किशोर राय ठेकेदार साहब की ओर से पुरस्कार। प्रदुमन जी पोरे पोरे वीडियो रिकॉर्डिंग होता पोरे पोरे पियास नहीं लगा पानी पिया पोरे पोरे वीडियो रिकॉर्डिंग